गाम के बड़े बूढ़े कहा करते कि भाई, काला जादू है, जो टूना टोटका है, वो इतना खतरनाक ना होता। खतरनाक होवै है वो हाथ, वो होठ, जो उन मंत्रां नै पढ़ै है। क्योंकि जब गेल एक थाली में खाण आला, गेला हंसण आला, गेला सुख दुख में साथ देण आला आदमी घर नै तोड़न की सोच ले ना, तो उस घर का सत्यानाश हो जाया करै। अर या है हमारी आज की मिडनाइट हरियाणवी की कहाणी। काला जादू सुणन में तो भाई अंधविश्वास लागता होगा, आज के टाइम पे इसनै कौन मानै है, लेकिन या स्टोरी सुणन के बाद तमनै कितै ना कितै या चीज़ फील होगी कि इसा कुछ कदै ना कदै थारी गेला या फिर आस पड़ोस में जरूर होया है। बात घणी पुराणी कोनी, आज तै महज 2-3 साल पहले की, 2023 की। एक बड़ा पूरा परिवार, बढ़िया घर, किल्ले, डांगर, घर में सरकारी नौकरी, माँ बाप रिटायर सरकारी नौकरी तै। इसा नहीं भाई कोई गामड़ एरिया हो, शहरी एरिया, दिल्ली तै लागता हो। नू नहीं के भाई अंधविश्वासी हो, रैशनल सोच आले, बढ़िया अपने पोस्ट पे। उनकी गेला यो वाकया होया। पांच आदमियां का परिवार, दादा दादी, बड़ा भाई, उसकी बहू अर छोटा भाई, अर एक उनका पालतू कुत्ता। दो फ्लोरां का घर, ऊपर चुबारा जुकर होया करै भाई छोटे भाई का, गेला लैट्रिन बाथरूम, रोड पे घर। छोटे भाई का जिसका ब्याह ना होया, घर के सोचै हैं कि भाई इसकी काफ़ी उम्र होगी, क्योंकि वो अपना सरकारी नौकरियां की जो भी तैयारी करया करै वो करया करता, लेकिन कामयाबी हासिल ना लागी। तो सोची कि भाई इसा है, इसका ब्याह का टाइम हो लिया और उसनै ब्याह दे हैं। और भाई छोटे भाई का है रिश्ता, और घर के नू सोचै हैं कि भाई उम्र हो ली है और ब्याह कर दे हैं। घर क्यां नै नहीं सोची थी कि यो रिश्ता उनके घर का विनाश कर देगा, क्योंकि जुकर ए यो रिश्ता पक्का होया, उसके बाद उनके घर में जो होया ना, उसनै सुनकै तमनै नू लागा कि यार कोई नाटक लिख दिया या फिर कोई भूतिया फिल्म की स्टोरी है, लेकिन सही में रियलिटी है यार, जो मैं आगे बताऊंगा। भाई घर के जावैं हैं छोरी देखण आगले के घरां। छोरी अपना सही पढ़ी लिखी, नू नहीं के भाई कोई अपना कम पढ़ी लिखी हो, बढ़िया पढ़ी लिखी, बढ़िया कॉलेज तै पढ़ रही, प्राइवेट स्कूल में एज ए टीचर की नौकरी करण लाग रही। लेकिन जो घर का ब्योंत था वो था थोड़ा नरम, एज कम्पेयर टू जो ये बंदे हैं उन तै। लेकिन जो घर के हैं उनके काफ़ी बढ़िया दिल आले थे, उननै कोई लेना देना नहीं, उननै बस अपनी इसी छोरी देखनी थी जो उनके घर में आकै भाई परिवार की ढाला रहवै, तो वे अपना पक्का कर आवैं हैं। उसके बाद छोरी आले आवैं हैं घरां उनके, और अपना आकै करते हैं पक्का। लेकिन जुकर ए रिश्ता पक्का होवै है, उसके बाद खेल होवै असली शुरू। अर सब तै बत्ती इफेक्ट पड़ा है उस पै जिसका रिश्ता होया है, वो छोटे भाई का। छोटा भाई जो है वो सब तै उपले फ्लोर पे, मतलब जो चुबारा है उस पर रहा करै। अर वो बंदा दिल का इतना साफ था कि भाई कुत्ता वो ही लेकर आया था घर में, पंछियां तै कबूतर आया करै, इनकी खाना खिलाना, गावड़ी ती रोटी देना, मतलब कुल मिलाकर जो होया करै ना सॉफ्ट हार्टेड, जिसनै वॉयलेंस अर इन चीज का कोई लेना देना कोनी, उसा आदमी। और उसका अपने भाई, अपने भाभी की गेला रिलेशनशिप जो है, कदी बाप बेटे का, कदी प्यार तै बात करने, कदी अपने भाई तै ऊंची आवाज में तो छोड़ो, मतलब जो भी कहे वा सुन ली कि हाँ भाई कर दूंगा, सेम चीज मतलब अपनी भाभी गेला। लेकिन जुकर ए रिश्ता होया, उसके एक हफ्ते के भीतर के हुआ है, रात नै चुबारे में वो सोण लाग रहा है, और आज तै पहला कदा उस गेला ऐसा सीन नहीं होया है कि उसनै ऐसा लाग्या हो कि भाई ऊपर कुछ है। रात नै टाइम वो है आधी रात आला, उसनै सब तै पहला सुना है आवाज, आवाज पर्टिकुलर किसे के चालण की, कदमां की आवाज। एक चीज बता दूं कि भाई जो चुबारा है जिसमें वो भाई सोण लाग रहा है, उसके दो दरवाजे, एक फ्रंट, एक परली कान्या, और उसके जस्ट साइड में थोड़ी सी दूर लैट्रिन बाथरूम है। और आवाज आवै है सब तै पहला जो मेन दरवाजा है जिन्ने पे तै चढ़ते, उसके आमी तै। उसनै सोची कि भाई घर के होंगे, भाई होगा या फिर भाभी होगी, कुछ भी काम होगा ऊपर का, ABCD जो भी है। लेकिन पहला वा आवाज कदमां की फ्रंट दरवाजे तै शुरू हुआ है और उसके कमरे के सारा चालते चालते, चालते चालते दूसरे दरवाजे की तरफ आके और हुआ है दरवाजे का दस्तक। दस्तक होते उसके दिमाग में भी नू कोनी के भाई कोई भूत है, पैरानॉर्मल मैटर है, क्योंकि आज तक इसा होया कोनी भाई। नू भी कोनी कोई गाम में घर है उसका, खेतां के बिचाळै कॉलोनी है पर्टिकुलर, जिसी शहर में होया करै, साइड में भी घर है, आगे भी घर है, पाछे भी घर है, और तो स्ट्रीट लाइट लाग रही है, ठीक, और बाहर की भी लाइट चस रही है। वो अपना पर्टिकुलर उठा है, दरवाजा खोला है, और बाहर कोई कोनी। बाहर लिकड़ै है, जीने में देखै है, आगे झुक के बरमंडे में देखै है कि भाई घर के कोई होंगे। 1 मिनट की तावै है कि भाई के बेरा नीचे चले गए हों। फिर नू भी सोचै है कि आए थे अर दरवाजा खटखटाया तो घर के बोले क्यों कोनी। नीचे नू ना जाता कि भाई के बेरा वे सुणन लाग रहे हों और मेरे कान बाजे हों, तो ज्यादा कुछ ध्यान ना देता अपना, बाहर आके उल्टा दरवाजा बंद करके जाए सो। अगले दिन उठै है, अगले दिन घरां नीचे पूछै है कि भाई ऊपर कोई आया था? घर के कहैं भाई हम तो ना आए, के बात हुई? घर क्यां तै ज्यादा बताता कोनी कि खामखा की भाई दिमाग में बकवास चालेगी। तो नुए बात आई गई हुआ है। 2 दिन पाछे फिर नुए सोण लाग रहा है, फिर आवाज आवै है। इबकी बार जो आवाज उसने पर्टिकुलर सुणै है, कदमां की चाल गेला पजेब की आवाज है। फिर आवाज शुरू हुआ है दरवाजे के बाहर तै, इंग एंड तै घूमै है, दूसरे दरवाजे की कानी आवै है, फिर दस्तक हुआ है। उठै है, जावै है, दरवाजा खोलै है, फिर वही चीज। लेकिन आज उसका नू हुआ है कि भाई एक बार तन्नै देखना चाहिए नीचे जा के, बेरा घर के हो या फिर उन तै पूछनी चाहिए। नीचे जा है, दरवाजे बंद है भाई, सारे सोण लाग रहे हैं। इब नू सोचा कि दरवाजा खटखटाऊंगा, इनकी नींद खराब होगी, पर ज्यादा ध्यान न देता, ऊपर जाकर अगला फिर सो जाए। उस्से दिन अगले दिन के होया, उसकी भाभी देण लाग रही है बाहर झाड़ू, ज्यूकर यूजुअली दिया करे। और झाड़ू ज्यूकर देवै है, उसकी भाभी देखै है कि उनके घर के बाहर, जस्ट बाहर एक नींबू धरया है और नींबू के ऊपर सीख लाग रही है। कि कोई कितना ही पढ़ा लिखा हो अर ना हो, सब नै बेरा है कि नींबू के ऊपर सीख लागण का के मतलब है और उसके ऊपर थोड़ा सिंदूर भी लाग रहा है। सीधी सी बात है, किसी ने कुछ टूणा टोटका जो होया करे वो करया है। लेकिन जो उसकी भाभी है वो मतलब इतनी अंधविश्वासी कोनी, पर्टिकुलर पढ़ी लिखी है, उसती ये सब बकवास की चीज है कि बेशक भी धरा हो तो इतना विश्वास करती कोनी। ना वा घर क्यां तै बताती, वा झाड़ू तै नू के नू उस नींबू नै नाली में जाण दे है। उसके बाद जो वो भाई है छोटा, जिसका ब्याह ना होया, चुबारे में सोवै है, उसका जो कुत्ता है, उसकी हालत जो है कुत्ते की, मतलब वा चेंज होण लाग रही है, इफेक्ट उस पर पड़ण लाग रहा है कुत्ते पर। लाइक इसा ज्यूकर पहला भाई घर में कुत्ता घूम्या करता, वो हांड्या करता, लेकिन वो देखै है कि उसका कुत्ता जो है दबा दबा हांडै है, ना भौंकता, ज्यादातर बैठ नीचे रहवै है। और मतलब उसकी हालत जो है ना कुत्ते की, जिसनै कह रहा बीमार, डरा डरा साफ दिखै है। जो भाई है उसनै लेकर जाया भाई अपने कुत्ते दाते नै दिखाणती, डॉक्टर नू कहे सब नॉर्मल है। दूसरी चीज कुत्ते के अलावा जो सबतै अजीब हुई, या हुई कि जो घर में है ना, क्लेशबाजी बढ़ण लग गई। लाइक जो उसका बड़ा भाई है, शांत दिमाग का, नुए उसके जो माँ बाप हैं उन दोनों भाइयां के, वे भी काफी शांत दिमाग के, सुलझे हुए। लेकिन ईब के देखण लाग रहा वो कि छोटी छोटी बातां पर क्लेश होण लाग रहे हैं। किसे क्लेश मतलब, चाह क्यों ना बनाई थी, 10 मिनट के ऊपर रोळा होण लाग रहा है, तू वो सामान क्यों ना लेकर गया, मतलब बेफालतू में बात का बतंगड़ होना। और जो मेंटल पीस है ना उनका, वो गिरण लाग रहा है कुल मिला के। और किते ना किते या बात उननै फील भी होवै है कि भाई यो के होण लाग रहा है कि इतनी तो सब कुछ ठीक था, फिर भी ज्यादा ध्यान वे देते कोनी। 15-20 दिन फेर लिकड़ जा। तीसरे दिन के होवै है, एक रात फिर वो छोटा भाई ऊपर सोण लाग रहा है और फिर वा चीज होवै है, घुंघरू, आवाज कदमां की, और इसी फुसफुसाहट के बाहर कोई बोलण लाग रहा है। वो फिर बाहर लिकड़ै है, लेकिन फिर वा यूजुअल चीज। नुए दिन पे दिन बीतै है, घर में कलेश बढ़ण लाग रहा है। अब जो छोटा भाई है, उसकी गेला भी इसा होण लाग रहा है कि वा जो घटना है ना, कदमां की आवाजां की, ठक ठक होण की, पाजेब घुंघरू, वा इब काफी फ्रीक्वेंट हो गई है, मतलब हर दूसरे दिन का सीन। और तो और इब वा चीज एम्पलीफाई होण लाग रही है। इब उसनै सुणा है कि ज्यूकर तै कोई बाहर बोलण लाग रहा है, कोई लुगाई बोलण लाग रही है, है ना, चालण लाग रहा है, तेज सांस लेण लाग रहा है। लेकिन फिर भी के है, वो जो भाई है, वो घर क्यां तै ना बताता। लेकिन एक दिन नुए उसकी भाभी भाई तड़कै उठै है और वो ही अपना बाहर नै झाड़ू मारण लाग रही है। इब की बात के दिखै है उसनै, म्हारे धोरै इसका, जिस भाई की स्टोरी है, उसनै रियल फोटो भी दिखा रखी है, तुम चेक कर लियो। इब की बार के दिखै है उनकी भाभी नै झाड़ू मारती है तो घर के जस्ट बाहर तीन कौड़ी पड़ी है। कौड़ी इन the sense बताऊं, जो शैल होया है ना, जो तुमने देखे होंगे नहर नूर के किनारे, जिन्हें सिप्पी बोल दिया है, उसे शैल पड़े हैं और उसके चारों तरफ है खून के छिट्टे। ये भाई कोई कितना ही पढ़ा लिखा हो, है ना, कितना ही रैशनल दिमाग का हो, लेकिन अगर खून पड़ा है ना किसी का भी, आदमी का हो चाहे जानवर का हो, तो वो दिमाग में हिट जरूर करे है। उसकी भाभी का इब थोड़ा दिमाग में आवे कि यो के सीन है। वो घरां फिर भी ना बताती। वो बस के करै, उसका फोटो क्लिक कर ले है, बाहर किते तै बताण ती कि भाई बताणी पड़ जा सबूत के तौर पर, और अब सीपियां नै झाड़ू मार के और फिर नाली में धका दे है। लेकिन इस चीज़ का इम्पैक्ट जो हो ना, वो घणा खतरनाक हो है। आगले दिन ज्यूकर वे उठे हैं, वे देखे हैं कि जो उनका कुत्ता है ना, उसकी मौत होगी। कुत्ता गया और ना बीमारी, ना कोई एक्सीडेंट, बस रात नै कुत्ता सो रहा और मर गया। भाई, यो था इस स्टोरी का पहला पार्ट, क्योंकि सेकंड पार्ट भी बताऊंगा तो बहुत ज़्यादा लंबी हो जाएगी। तो कमेंट करो, सेकंड पार्ट जल्दी थारे सामने होगा इस।